है ना वो कि मैं हूँ जिलेबी, मैं हूँ जिलेबी, खाके हो जाओगे शुगर के रोगी। राकेश मिश्रा जी के साथ एक बहुत सुंदर गाना रहा। हाँ बहुत अच्छा गाना सुंदर माने बहुत बेहतरीन एक वीडियो भई रहे जन देखनी तो मन खुश हो गई। हमारा जिंदगी के वो पहला गाना रहे जन इतना सुंदर रहे। अब तो बहुत सारा गाना आइल बाटे। अभी बर्फ वाला जन वीडियो भइल बा कितना खतरनाक भइल बा, बहुत बजट में भइल बाटे। और अभी गाना बाटे हमारे खेसारी भाई के साथ ढेर गाना बाटे कि मरद हाँ पियकड़ साला भूल जाएगा। हाँ भतार उठलाली पजिया तरवा सबे सुन लो कि दूध गोबा दूध के फैक्ट्री सुन लो खबरवा सबे कि हमर दूध गोबा दूध के फैक्ट्री के करियो में न करी कितना खा मिली खाए खाती खोखरी के करियो में न करी। और गाना बाटे हमार कि होते फजीरे बबुआ अरे स्कूल जाएगा कि मरद हो पियकड़ साला भूल जाएगा। इहो खेसारी भैया जी के साथ बटे ढेर सारा गाना बा उहाँ के तो बता देते तो याद आ जाते ना तो हम भूलक्कड़ ही बहुत बड़का। और कोनो हमर गाना बताए जौन हमरा याद नहीं खे ठीक बा। रोज इतना ना गाना होला कि दिमाग पर से उतर जाला। हाँ आवाज जान बैगन ले लो सब गा देना है कौची कौची बैगन वाला ओहो इहो एक पीस गाने बाटे बैगन ले लो हो जौन ले लो सब बेचा जाता वीडियो में। एक नंबर गाना बहुत सुंदर बाटे है ना वो तनी वो गीत गाली खूब सुंदर। हाँ हाँ सब हुई ओहो कि करब इंतजार यार अपी परा के छाँव में कि करब इंतजार यार अहि पीपरा के छाँव में कि मिले खातिर जइहा मिले खातिर जइहा आ बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा करब इंतजार यार पीपरा के छाँव में करब इंतजार यार पीपरा के छाँव में मिले खातिर जइहा मिले खातिर
देखा तरी आई मिले जाता रही कि जब फील देता रही कुछ और के साथे साथे चलते रहे कैसे भाव बाटे